रोमन नुमेरल्स आई टू एल। रोमन में आई जो मतलब आए हिक्के। रोमन में डबल आई जो मतलब आए टू बै। रोमन में ट्रिपल आई जो मतलब आए टे थ्री। रोमन में आई वी जो मतलब आए चार फोर। रूल 1 जेकर असां वी जे खाॿे पासे आई लॻाईंदासीं त हिन जी हिकु दफ़ो वैल्यू घटिबी। यानी थींदो आई वी मतिलबु चारि। ऐं जेकॾहिं असां वी जे साॼे पासे आई लॻाईंदासीं त हिन जी हिकु दफ़ो वैल्यू वधंदी। यानी थींदो वी आई बराबरि 5। रोमन में वी जो मतिलबु आहे 5 5। रोमन में वी आई जो मतिलबु आहे 6 6। रोमन में वी डबल आई जो मतिलबु आहे 7 7। रोमन में वी ट्रिपल आई जो मतिलबु आहे 8 8। रूल 2 आहे त आई खे असां कंहिं बि न्यूमेरल जे अॻियां सिर्फ़ु 3 टाइम्स यूज़ करे सघूं था। 4 टाइम्स यूज़ करणु ग़लति हूंदो। रोमन में आई एक्स जो मतिलबु आहे 9 9। रोमन में एक्स जो मतिलबु आहे 10 10। रोमन में एक्स आई जो मतिलबु आहे 11 11। रोमन में एक्स डबल आई जो मतिलबु आहे 12 12। रोमन में एक्स ट्रिपल आई जो मतिलबु आहे 13 13। रोमन में एक्स आई वी जो मतिलबु आहे 14 14। रोमन में एक्स वी जो मतिलबु आहे 15। एक्स वी आई जो मतिलबु आहे 16 16। एक्स वी डबल आई जो मतिलबु आहे 17 17। एक्स वी ट्रिपल आई जो मतिलबु आहे 18 18। एक्स आई एक्स मतिलबु आहे 19 19। डबल एक्स जो मतिलबु आहे 20 20।